ज्योति बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते रायपुर शहर में पढ़े बर जात हस बेटी। हाँ माँ। देख बेटी, ये बैग में तोर कपड़ा मन ला पैक कर दे हंव बेटी। अउ ये बैग में तोर मेकअप के सामान रखे हंव ज्योति। ज्योति, रायपुर शहर में एकदम मन लगा के पढ़बे बेटी ना। हाँ माँ। ज्योति, रही बात पैसा के, मैं मुंशी के हाथ में भेजा दे हंव बेटी, ते मन लगा के पढ़बे ना। बाय बाय बेटी। कइसे करथस रे मुंशी? ते कइसे करों? चल ना। कहाँ हो? रायपुर में छोड़े बर। चल, चल, चल। ए मुंशी, अब गाड़ी कहाँ हे रे? अरे, मैं चक्कर भुला गे वो। वाह रे। चक्कर हे रे, बैरो चाबी। चल। चलो। ले चालू कर ना रे। धर हैंडल ला। वाह, मोला त नइ आय। त मोला चिंता हे, तोला चिंता हे? वाह रे। अउ अरे, चलो बैठो। बैठे वो। हव रे। कइसे नइ जनाय वो? वाह, चालू करबे तब तो जनाही। चालू करहूँ तब जनाही। त चालू करो। हव रे। चल बैठ। बैठे वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। कस रे मुंशी, ते मोर हाथ गोड़ टोरबे तइसे लगत रे। त का मोर गाड़ी ला धक्का प्लेट समझे हस? अच्छा। आज तक मैं दुनिया में देखे हंव। हाँ। बिचारी माईलोगन मन बने से कंगू करके बैठथे। अच्छा। तोर सन सरिया के नइ बैठे। वाह रे, अउ गिर जाहूं त? अरे बाबा, जेन मैं किक मारत हंव, तेला सरिया के बैठबे पहिने कइसे करही? वाह रे मुंशी। चल बैठ। बैठे वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। थोड़ा चोक ला उठाबे ना। वाह रे। अब गाड़ी उतार जा का? त चालू करबे तब तो बैठहूं रे मुंशी। अरे बाबा, हाँ? मेरा गाड़ी ऐसा है, कइसे हे? जब तक लोडिंग नहीं रहता, स्टार्ट नहीं होता। अइसे का? ले चल रे। थोड़ा चिपक के बैठ ना वो। वाह रे। अरे पोटार के बैठ ना वो। मोला अच्छा नइ लगे रे मुंशी। अरे बाबा, पोटार के बैठे से पेट्रोल के बचत होथे। हाँ? हमरे पेट्रोल बाँची का? ले रे मुंशी। अपने छत पोटार के बैठ कथे। तो क्या घसिया के टेकोगे? वाह रे। नानचुक माछी पोंडा भी नहीं रखते का? ए वो। काई? इरा ना तो। का होगे? अउ ते कहाँ जात हस? मैं तो रायपुर जात हंव। हाँ वो, रायपुर में नवा नवा गाय निकले कथे। का? गाय नहीं मुंशी, गायक कथे रे। गायक रे रेमटी। नहीं, नहीं, का सुना ना, मेरे को एकदम शौक लग रहा है। शौक लगत हे? तो? ले त सुन रे मुंशी। मेरे सपनों का वो राजा, मेरा दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, फिर तेरा ना लगा मुझको प्यार। करती हूँ मैं तो तेरा इंतजार, क्या है रे तू बता। फटाफट खोल के दिखा। फटाफट खोल के दिखा, फटाफट खोल के दिखा, फटाफट खोल के दिखा। अरे मुंशी, हटा सावन की घटा कथे रे। वाह, ओसने कथे कि हम कहे हन। अच्छा। हमको भी आता है वो। ले तो सुना। जब हम हमारे जमाने में हीरो रहता था ना, हाँ। ये सलमान खान, वो आमिर खान, हाँ। अच्छा अच्छा हीरोइन पटाता था। अइसे का? तब मैं क्या करता था मालूम है? कइसे रे? ये भोथी पार के ना, पूरा खसवाहा डोकरा लोगों को ठसाता था। वाह रे। अब कैसा ठसाता था मालूम है? कइसे? जब मैं चलता था ना, हाँ? तो मेरा चाल को देखकर अच्छा अच्छा डोकरा लोग पट जाते थे। अच्छा, त कइसे चलथस रे मुंशी? तो तू मेरा चाल देखेगी? हाँ रे। तू मेरा चाल देखेगी? हाँ। भगवान की कसम, जिस दिन अगर तू मेरा चाल देखेगी ना, हाँ। अभी सरकारी मुर्गी सरी एक मुट्ठा में फड़फड़ा जाएगी। वाह रे। कैसा चलता था मालूम है? कइसे? फिर कौन सा गाना गाता था? कौन सी? मेरे चैन वैन सब उखड़ा, वो पीछे बटन लगा ले। मेरे चैन वैन सब उखड़ा, वो पीछे बटन लगा लो। मेरे चैन वैन सब उखड़ा, वो पीछे बटन लगा लो, वो पीछे वो बटन लगा लो। खजुआ वो, खजुआ वो। मेरे नैना, मेरे नैना, मेरे नैना तूने लूट लिया। मेरे सजना, मेरे सजना, मेरे सजना तूने लूट लिया। कजरारी, कजरारी मेरी कारी कारी नैना कथे रे। मैं खजुआ वो। बजवावों। वाह रे। एक दिन की बात है। हाँ रे। अउ अंधियारी रात है। हाँ। हम डोकरी डोकरा सुते थे। हाँ। अलग अलग खटिया म भाई। कैसे का? फिर मेरे डोकरी ने कहा, क्या कहा? ये डोकरा, डोकरा, डोकरा। अरे। अब मोर तीर में आ तो। अच्छा। हमर खटिया में। का हे रे? अब्बड़ हे ढेकना। अच्छा। महाराज फट, फट, फट। डोकरा, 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 मोर तीर आना। कहाँ, कहाँ जावा, जावा, मोला दे बताना। ये डोकरा, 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 मोर तीर आना। कहाँ, कहाँ जावा, जावा, मोला दे बताना। हमर खटिया में हवे ठिकाना। डोकरा मारे पन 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 पन, हमर खटिया में हवे ठिकाना। डोकरा मारे पन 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 पन। हाँ, का होगे मुंशी? ये दाई वो। का होगे रे? ये दादा वो। उठ ना रे, उठ। हाँ। ले देखी, जम से मत चला, मत चला केहेंव, होगे ना पंचर दे। ले जा तो मुंशी, बाय बाय। शिव शिव। शिव शिव। चल सहर जाबो न गा भैया, गंवला छोड़ के सहर जाबो। चल सहर जाबो न गा भैया, गंवला छोड़ के सहर जाबो। चलो संगवारी, कमाए बर जाना हे मोला। कतको जाथे दुरुग, भिलाई, रायपुर, त कोई जाथे नागपुर चांदा। सोचे हों कि महूं जहूं कमाए बर चांदा, तो चलना चाहिए कमाए बर चांदा। छोड़ के गंवई सहर डहर, छोड़ के गंवई सहर डहर, झंझा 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 गा, मोर गंवई गंगा। मोर गंवई गंगा, मोर गंवई गंगा, मोर गंवई गंगा, मोर गंवई गंगा। अरे, यहाँ दे तो मैं स्टेशन पहुंच गेंव तइसे लागथे। देखथों इहाँ बड़ अकन ले बस खड़े हे। अब कइसे ढंग के पता लगांव कि कते बस कहाँ जाथे, कते बस कहाँ नहीं। ना तो ये मेर कोई आदमी दिखे, पूछों ते पूछों काकर ले पूछों। अरे चलो, रास्ता में कोई आदमी मिल जाही, ओकर से पूछ लेहूं। अरे, ये का जातिन हे जी? अच्छा, इही भैया ले पूछ लेथों। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम जी। ए भैया, ये बस कहाँ जाथे संगवारी? अरे, या, येला तो मैं कोई आदमी होही कहत रहेंव, पर ये तो मूर्ति कस लागत हे। फेर आज तक के मैं बहुत मूर्ति देखे हों, काबर हर गांव, हर शहर, चौक चौक में मड़ा रथे। कते करा तो महात्मा गांधी के, त कोई करा सुभाष चंद्र बोस के, पर अइसन मूर्ति मैं पहली बार देखे हों भाई। पता नहीं ये का मूर्ति होही। जा, अब समझेंव, नवरात्रि बर मड़ाय रहिन हे दुर्गा मैया, अउ वो दुर्गा मैया लेके तरिया में ठंडा कर डरिन, अब ये राक्षस ला इच करा मड़ा दे हे गा। वाह रे, वाह रे, गांव वाले हो, पर मोला का करना हे? कथे ना कि दुर्गा मैया के संग में राक्षस के घलोक पूजा होथे, अउ मैं जाथों कमाए बर, एकर से सुंदर आशीर्वाद ले लेथों, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहूं। जय महाराज। देख रे भाई, मैं काम करे बर जावत हों, मोला अइसे आशीर्वाद दे, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहूं। जय भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे। अब एला मैं भगवान ए कहिके पक्का घोलान घोलान के पांव परत हों। अब यहाँ ला देख, फकाफक, फकाफक धुंगे। वाह, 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 वाह। अरे भैया, अरे काबर मजाक करथस यार? बता दे न संगवारी, ये बस कहाँ जाथे तेला। त का मैं ठेका ले हों? तेकर ले त आधा मैं ड्राइवर कंडक्टर मन के मारे हलाकान हो जाथों। जहाँ बस खड़े होथे नहीं होय, वो होटल, वो पान ठेला में जा जाके खुसर जाथे। अब ए डहन यात्री मन ह भुगतत रहा। अरे भैया, मोला चांदा जाना हे जी, चांदा। ओ, त ते मोर बर लाथस जिमी कांदा। कहाँ इहाँ कांदा पाबे? अरे मोला टिकट कटवाना हे गा। कहाँ कहाँ काटूं? चांदा के, चांदा के। पर मैं सुते सुते भेजथों। वो तो बढ़िया के बात हे, ओतिक लंबा रस्ता मस्त सुते सुते आराम से जहूँ मैं। हाँ। डायरेक्ट भेजथों। अरे डायरेक्ट भेज रे दादा, जल्दी पहुँचना हे। ते पैसा के बारे में फिकर मत करना यार। ये कहत होही कि ये पैसा नी धरे होही का, पैसा नी दिही का। अरे मैं पैसा धर के आए हों, समझे? आय, कते डहन बुलाक दी जी। अरे, अरे भैया, अरे, अरे नहीं यार, अरे नहीं, नहीं, नहीं। ऐसा टिकट काटूंगा बेटा, तो दोबारा वापस नहीं आएगा। कहूँ एकर कान ला ऐंठो, ते मालूम हे, एक मुंदा भागथे, ना ये दाई देखे, ना ददा देखे। चलो संगवारी, मोरो ठाकुर कहे हे कि मुंशी, कोई भी नौकर मिले तो नौकर लेके आना करके। लगथे लड़का कहीं कमाए बर जाथे, जरूर लड़का से पूछ लेना चाहिए। हे! काय? काम करबे? हाँ भैया, मैं कामेच करे बर निकले हों यार। लेकिन काम करे पहले दो शर्त हे। दो शर्त हे? हाँ। अरे का शर्त हे? पहला शर्त, सच्चाई और ईमानदारी के साथ तोला काम करे पड़ही। हो, ते फिकर मत कर, मैं ईमानदारी के साथ काम करहूँ। दूसरा शर्त यह है, हाँ। कोई भी नौकर लगे, सबसे पहले नौकर से एडवांस लेथों। ये कैसे विचित्र आदमी हे जी? अरे भाई, कोई भी नौकर लगथे, काकरो घर मजदूरी करथे, त मालिक ह नौकर ले एडवांस देथे। अउ यहाँ ला देख ले, अरे एडवांस ते मोला देबे यार। मान लो जाए, 1000-500 रुपया तोला एडवांस दे देंव। हाँ। आज काम करबे, कल बिहनिया भगा जाबे, का जवाबदारी हे? वाह। तहूँ बड़ा विचित्र। अच्छा ले रे भैया, बता का लागी एडवांस? मोला ज्यादा कुछु नहीं लगे, मात्र एक ठो पौवा बस लगथे। इही ला पहिली कहे रहते, अतिक जल्दी लान डारतेंव मैं। झट ले लो, झट ले लो, जल्दी लो। ये। ओ, रॉयल स्ट्रांग सिंग सॉन्ग। ओए, ओए। लाव का? काला? दू ठन डिस्पोजल। कैसे करबे? अरे ते अउ मैं। त का मैं सीसी चाटों? अतके में त मोर बराबर झिनझिनी नहीं भरे। हाँ, दूनों कोई पीबो। भाग भाग। दूनों कोई पिया। ए! काय? एला कहाँ लात बे? भट्ठी ले। कैसे पदंग पदंग महकथे रे? वाह। अब कसरो महके, पेट में जाही तहन थोड़े महके, वो तो अंते तंते महके। अउ आजकल अक्सर पियई खवई मन देखे हो, पिए के पहिली तरप नहीं देथन कथे, महूँ तरप देथों। अरे, चखना लाव का जी, चाबे बर? तो टंगरी दे। वाह। हाँ, तेरे कहाँ के? एकरे सेती एला मैं बार बार, बार बार केहों कि दोनों झन पीबो जी हाफ हाफ। नहीं मानिस। का कथे? अतरी में त मोर झिनझिनी नहीं धरे। अब होगे, एके झन पी लिस, उलन गे कुमड़ा सरी। अब यह मोला काम में लगाहूं कहिस हे, अइसने में यह काम में लगाही गा? अरे ये भैया जी। खड्डोस। कैसे विचित्र आदमी हे कथों मैं हा। बने उठाथों त ऊपर आथे। अब एला उठाओं त उठाओं, कैसे उठा डरों? अब नी उठाथों तहू नी बने। काबर? एकर संग में मोला कई झन देखे हे। अउ हो सकथे कहूँ कुकुर माकर आके एकर ऊपर पानी पेशाब कर दिस कि कहीं कर दिस, मोरे बेइज्जती हो जाही दादा। एकर एला कैसनो करके उठाथों। अरे ये भैया, अरे उठ, कैसे कर परे रबे, उठ। अरे देख के ने रे भैया, बने संभाल के खड़े हो, तोर मारे त मैं हला ऐसे सीधा खड़े हों। हाथ छोड़ बे। वाह रे, वाह रे रुतबा, देखबे तो ओती पहले गतर ह चलत नहीं रहिस हे, अउ अभी खड़े करा देंव तहन एकर पावर बढ़ गे। हाथ छोड़ बे। एकरे सही ला तो कथे, आजकल के डोकरी ढाकरी नवा फैशन लगाए, अउ जांगर ह तो चलत नहीं हे, स्नो पाउडर लगाए। अरे भैया, ते मोला काम में लगाहूं कहे रहे। तो काम करेगा? हाँ। तो सुन इधर, तेरे को ठाकुर बलवंत सिंह के यहाँ काम करना है। अच्छा, अच्छा। सच्चे और ईमानदारी के साथ काम करना है। ठीक, ठीक, ठीक। कि आज तक कइयो नौकर हो गए, कोई नौकर नहीं टिकिस। कैसे जी? जब काम के रगड़ा चलथे बाबू रे, हाँ। बोझा बिस्तर बांधे दफा 400 पे। लेकिन ये हरामखोर नौकर। कौन? गरीब दास। आज पैसा के चोरी मैं करेंव, गरीब दास के नाम लेंव, गरीब दास बाहर, मुंशी अंदर। लेकिन सुन, ये बात किसी को नहीं बताने का। अगर तू किसी को बताया तो मैं तेरे को खूब सताया। काम करना है ना, चल मेरे साथ। वाह रे, वाह रे मुंशी, एकर मतलब ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। वाह रे मुंशी, वाह। अरे चाहे तो तोर मजा इकरा चखा सकथो बेटा, पर नहीं, अरे मोला तो तोर जरिए असली जड़ तक के ए! का ते मोला नशा में कथस का रे? कैसे अलकरहा गोठियाथस यार? वो का हे, कमाय ल जात हे कहिके मोर बहिनी मन ह टाटा करत रहिस गा। केते मेर रे? वो दे। क्या? अभी फुर्सत में लगा टाटा करने को? है, लगाओ का एक आध चांटा। खा ले भाटा अउ गड़त हे कांटा। तेरे कहाँ के भांची भांचा। चल। चल, चल, चल। पाँव परत हों मालिक। खुश रहो मुंशी। है, मालिक। पाँव परत हों ठाकुर साहब। खुश रहो। क्यों मुंशी, यही लड़का है? हाँ, लड़का तो हे काते। अरे वैसा नहीं, नौकर बोला था ना तेरे को। हाँ, नौकर, नौकर। क्यों, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम दीपक हे ठाकुर साहब। दीपक, नाम तो बहुत अच्छा है, दीपक। ये क्या पक पक लगा है मुंशी? अरे भाई, आप दी बोल रहे हो तो मैं पक बोल रहा हूँ। अरे पक नहीं, दीपक। अरे यार मुंशी, अरे तू कब सुधरेगा? अरे तू तो मेरा माथा पच्ची कर डालेगा। भूसा भर देंगे। भूसा भरेगा नालायक। देखो दीपक, अपने सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना पड़ता है। हाँ मंजूर? हाँ ठाकुर साहब, मैं मंजूर हूँ। अरे वो मुंशी। हाँ मालिक। इस दीपक को लेकर के जाओ फुलवारी, और फुलवारी में जाकर के सडंग से काम सिखा देना। ठीक है मालिक। जाओ फिर दोनों जल्दी से। ये पक, पकड़ो फट और चलो झट। चलो। देख ले, यहाँ तक देखना है, वहां तक देख ले। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। ओहो, ये पूरा जी। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। हाँ, यार। देख, ठंडा म कैसे डोहड़ू डोहड़ू हो गए। सही बात है। बिना जो सब छतरा दिही, लेकिन अलग अलग वार्ड के अलग अलग फूल। ये वार्ड के अलग फूल है, ये वार्ड के अलग फूल है, अउ ये वार्ड के अलग फूल है। अच्छा। लेकिन सबसे ज्यादा रेट इकर मन के नहीं है। अरे, इकर मन के रेट नहीं है? नहीं है। तो सबले ज्यादा रेट वो दे, तीरे तीर में लंबा लंबा है ना, उकर मन के सबसे ज्यादा रेट है। अच्छा, अच्छा। त कस भैया, ये मन का फूल है जी? वो डाल कर के है, हाँ, हाँ। वो मन पूरा बेशरम फूल है। अउ कहाँ बेचाथे? तमिलनाडु, कर्नाटक में। ऐसे है। अउ आके देख कैसे खलखलात हे तेला। अरे, ये मन का फूल है यार? ये मन पूरा पागल गुलाब है। कैसे? काबर को कोई गारंटी नहीं है। हाँ। कदी जन फूल जाही, कदी जन ओसक जाही, कतको झन मन खींच ले करथे, कतको झन मन पूक ले करथे। एकर सेती पागल गुलाब। पागल गुलाब है का? अब एना के देख कैसे महर महर करत हे तेला। अरे, ये मन का फूल है यार? ये मन पूरा मोंगरा फूल है। अच्छा, अच्छा। अउ वहाँ ते देख। कते, कते, कते रहा? तेला कहीं चीज नहीं दिखत हे। अरे, वो का फूल है यार? पूरा भोंगरा फूल है। अब ये तीर तीर के किची मिची मन ला देख ले। ओहो, ये मन का फूल है भैया? ये मन फूल नो है। फूल नो है? हाँ। अरे, त का चीज है? ये मन के है, ये मन पूरा चिरपोटी बंगाल है। त ये मन ला कैसे करथो जी? यदि हमन भूंजी रांधथन ना, हाँ। उदी सफल धर के पिचकथन। ऐसे है। हाँ, वो में फुहारा मारना है, तुम चलो मैं फुहारा मारता हूँ। ठीक है। नी निकलत हे का? कहाँ निकलत हे पानी? जोर से दबा खड़ा। जोर से दबा। निकलत हे जी। अरे वो मइनसे, अरे हरामखोर, रास्ता में चल रहा हूँ, दिखाई देता है कि नहीं देता है? अरे तू अंधा हो गया क्या रे मइनसे? आज तोर घर मोला काम में 25 साल हो गए, लेकिन अभी तक तैं मोर पर कोनो शक नहीं करत रहेस। अब आज एक नए नौकर लगा के लाए, त तैं मोर पर शक करके बरमिलो से सपरे सपरे आत हस। अरे वो मइनसे, अरे बात वइसा नहीं हे। अरे ज्योति बेटी फोन लगा रहिसे, तो बात करत करत अचानक मोबाइल बिगड़ गे, तो मैं सोचूं कि चलो फुलवारी में मुंशी के मोबाइल से बात हो जाए करके यहाँ तक के पहुंचे हूँ। ये किस्मत हे, मोबाइल के चक्कर में पानी के फुहारा मारते, अभी दवाई मारते हम पट ले देंगे रहते। अरे कोई बात नहीं मुंशी, अरे मेरा जान तो बच गया ना। बात करे को वक्त नहीं, मोबाइल निकाला, सीधा ज्योति के पास फोन लगा। अब देखता हूँ मेरे में बैलेंस है कि नहीं है। कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? मेरे में नहीं जी, मोबाइल में। ऐसा बोलो ना फिर। मेरे में कैसे डाल दूंगा? तो ठीक है, मैं जा रहा हूँ। ओ तोरे नोरे नोरे, ओ नारे, ओ नारे। ये डहन नहीं है, तो ये डहन नारे। ओहो, ये हेलो कथे। हाँ, कौन, ज्योति? हाँ, मैं ज्योति बोल रही हूँ। अभी कहाँ हो? अभी मैं रायपुर में बैठी हूँ। रायपुर में बैठी हो? हाँ। मने भस्करा के बैठी हो ना? हाँ। ये बता रे ज्योति, अभी कुछ दिन पहले थकन के पानी गिरा, उसमें कितना रुदई कोतरी उतरा? रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। चुप रह! रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। अब मैं ज्योति गोठियात हे कथों, ये गधा जोता हे गोठियात हे का? अरे यार मुंशी भैया, लागथे तोर मोबाइल खराब हो गे हे। कैसे? एला लेके फटी घुरवा में। अब मैं हरे। अरे मैं बने ढंग के टावर नहीं बताए। त तोर में कैसे बताइस? वाह, वो तो मैं हरों त कैसे कैसे पकड़ लीस। कैसे कैसे पकड़ लीस? मानथस ना, ते में जियो वाला डलवा। तहन का होही? फट ले पकड़थे। उही जियो के चक्कर में सब मरत हो रे। डलवाबे जी। हट बे! पूरा नंबर को खैता करके रख दिया का। अब इसमें मेरे को दूसरा नंबर लगाना पड़ेगा। हेलो, हाँ, कौन, ज्योति? हाँ, बोल बेटा, बोल। सॉरी, वो उरा निकल गे रिसे। हैं? रायपुर में? रायपुर में पड़ा क्या? वहां पर आके टुप ले उतर जाऊंगा। अरे बाबा, कौन से मोहल्ला, कौन से चौक, ये सब बताओगे तब ना। हाँ, क्या है, रायपुर का जो मेकाहारा हॉस्पिटल है ना, उसके जस्ट पीछे में एक सेंटर जेल है। अरे, लेफ्ट तरफ आओगे ना, वो आधा किलोमीटर में एक पोटी सेंटर है, छोटे वाले, हैं? अरे पगली, रायपुर में रहकर भी पोटी सेंटर नहीं पता रे? अरे, गेट के सामने में लिखा हुआ है, जगदीश कुकरी हगदीश, हाँ, धुरवा पोटी दुकान। हाँ, वहीं पे मिलना। Thank you, thank you. ए! का हो गया यार? रायपुर देखे हस? अरे यार, रायपुर ला नहीं देखों। रायपुर में मैं कॉलेज करे हूँ, कॉलेज। गिनती आथे बाबू रे। त कॉलेज करे हो त कहीं गिनती नहीं आही? का हे, कई झन कॉलेज करे, चाहे बीए करे, चाहे एमए करे, चाहे कहाँ जो करे, कई झन ला गिनती नहीं आए ना। हमला तो आथे ना। मैं पूछूं, बता डारबे ना? पूछो, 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 पूछो ना, बेहिचक होकर पूछो। ये बता बाबू रे, हाँ। रायपुर में कितना घर है? कैसे एकदम पागल टाइप के आदमी हे कथों। ऐसे पूछत हे जानो मानो रायपुर नानमुन गंवई गाँव हरे। अरे कैसे बता डारहूँ जी? त गिनती आतिस तब बतातेस ना जी। वाह। अब पूछो, पूछो, बेझिझक पूछो। कॉलेज करे हे गधा, गिनती नहीं आए। अब मेरे को पूछ, मैं एक भी नहीं पढ़ा हूँ। ये भोथीपार में कितना घर है? आंखी मूंद के बता दूंगा। ऐसे? ले भला बता, ए गाँव कतिक घर हे? ये भोथीपार में? हाँ। पूरा ईटा के घर है। या। पता नहीं एला कते मुंशी बना दोही कथों मैं, हाँ। पकड़। कैसे करूं? भट्ठी में जाबे, पीबे, पट ले रेंगबे। वाह, वैसन में मैं नहीं धरों भैया, ए दे तिही धर। अरे बाबा, पैसा ला मैं देहूं त मैं बताहूं, ये पैसा पकड़ के तोला कहाँ जाना है? कहाँ जाना है? रायपुर। काकर करा? हमर ठाकुर के लड़की ज्योति करा। ओ, ज्योति। चघा बाबू, चघा। इहाँ तक चघथे, उहाँ तक चघा। खपरी जात ले चघा, चारभाटा जात ले चघा, कम पड़े त मोरे पर चघ जा। जहाँ लड़की के नाम सुनिस ना, त नटियाना चालू हो गे। अब मान लो जाए, वहाँ मेरा डोकी दाई रहता है कहितेंव, कइसे पैंट ला उतार देते। मेरा पेन ला रे, खड्डूस। ये ले। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। उसका क्वार्टर नंबर है 00000। 00000। हाँ, वार्ड क्रमांक, मोहल्ला का नाम है लोफर पान ठेला 420। ठीक, ठीक, ठीक। अब कामे जाबे? वाह, ट्रेन में जाहूँ। तो इधर तो ट्रेन नहीं खुसरता। हाँ? तू एक काम करना, हाँ। गुंडरदेही देखे है? हाँ, हाँ, देखे ना। हाँ, तू चले जाना गुंडरदेही। अच्छा। लेकिन गुंडरदेही में मत बैठना। अरे यार, तो कहाँ बैठूँ? ट्रेन में बैठना। वाह। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, तो डायरेक्ट निकल जाना कुलूर भट्टी। अच्छा। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, तो सोंगसा तरफ से खुसर जाना दारू भट्टी। शॉर्टकट रास्ता गया है। ऐसे? ठीक, मैं निकलत हों फिर। तुम जाओ। चलो संगवारी, ये लड़का तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक 10,000 रुपये पैसा पहुंचा के आथे। ये गद्दारी करथे, जरूर लड़का के पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजहूं किहिस, फिर एको झन नौकर मन नी दिखत हे। अउ मुंशी घलोक फोन लगा रिहिस आथों कहिके, मुंशी घलोक नी दिखत हे। कहाँ चल दिस हे मुंशी हा? अब मैं कइसे करों, कहाँ जाओं? हाँ, एक काम करथों, ये बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। बचाओ, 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 बचाओ। अरे मैंने तो बहुत से लड़की देखा, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को जख्म दे करके भाग गई। लेकिन लड़की ने भागेगी तो भागेगी कहाँ? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की ने मिल जाए तो मालामाल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की ने यहीं कहीं पे छुपा होगा, उस लड़की का पीछा कभी नहीं छोड़ेंगे। अरे वो, अरे मैंने किस में टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो ऐसा तरह की लड़की भाग गई करके, लेकिन लड़की ने तो मेरे सामने खड़ी है, लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कोई दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं, चलो आज इन्हीं का शिकार हो जाए। अरे वो छविया। जमा समाज के बात के कुत्ते कमीने। ए लड़की, अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर से बच्चा देखे समझे? अरे बच्चा देखा रे लड़की, लेकिन मेरे जैसा नहीं। अच्छा, शकल देखे सनम पागल। ए छविया, देखता है कि नहीं मेरे हाथ में क्या चीज है? हाँ? ये तो भोथरा गया वो। अरे जा, जा रे बेवकूफ। अरे वो लड़की, अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने की काबिल नहीं रखूंगी। सही मार दिही का मोला? ये भोथरा वाले में पेल दिही का वो? का बात है? अरे वो लड़की, हाँ? अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मेरा दिल तसल्ली हो जाए। अच्छा, मैं गाना का नाचों ते मोर पाछू छोड़ देबे? अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचो तो सही। अच्छा, ले तो सुन। तू मेरी तोता, मैं तेरी मैना। अरे मेरे अरे वाह रे बेटी। फूलों के जैसे तेरे जवानी, नैना बिंदुर गया। मेरे दिल में होता पंजा, मेरे दिल में होता पंजा, मेरे दिल में होता पंजा, मेरे दिल में होता पंजा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।